एमा हे थोड़ा से पानी अउ पैरा डाले हवय, अउ ये जो दूध हे ना, वो मिक्स करिस हवय, पुराना दूध। अउ संगवारी हो, हमर घर बनत हे पेउस, अउ पेउस कइसे बनात हे, मैं देखात हूँ आप मन ला। दीदी मन तैयारी करत संगवारी हो, तो का का करे दीदी, बतावा तो। ये दे, गुड़ ला घोरत हँ, अउ घोर के दे दूध ला डारत हँ। मतलब दूध म गुड़ ला घोरथे नहीं? हाँ, गुड़ ला घोरे हँ दूध म। पुराना वाले म? पुराना वाले म। हाँ। आ ये दे चूरे दूध म फेर धोवत हँ। चूरे दूध म? त दू प्रकार के दूध लगथे? हाँ। मतलब एक ठी जो अभी जमनिस तेन वाले? तेन वाले। अउ एक ठी पुराना वाले? पुराना वाले। कच्चा दूध नहीं रहिस त चूरे वाले दूध ला डालत। डालत हँ। अच्छा। आ ये दे धो के गुड़ ला। ना, यही करत हन, तहन पकोबो। अच्छा। तो संगवारी हो, ये जो पुराना दूध रहिस ना, एमा ना गुड़ ला घोरे हवय। ये दे गुड़ कुचरे रहिस, एहा दे। अब गुड़ ला घोर के ये दे डारत हन। गुड़ ला घोर के यही मा। हाँ, ये दे। अच्छा, मतलब मिक्स करे संगवारी हो। हाँ, अभी जो जमने हे ना, तेन गाय के दूध अउ पुराना दूध, पुराना दूध कतेकन हे दीदी? 2 लोटा। पुराना दूध 2 लोटा और नया दूध जितना भी निकले हे ना, वोला डाले हे, मिक्स करे हे। अउ पुराना दूध में मतलब गुड़ मिक्स करे हे। त गुड़ कतेकन डाले दीदी? अब थोड़ा हवय त ये दे आधा किलो डारे हँ गुड़ ला। आ ये दे 2 लोटा दूध हे, त चूरे में कम नहीं आही बेटा। तो संगवारी हो, पुराना दूध रिहिस हे, वो लगभग 2 लोटा हे। और पानी दे तो। गुड़ हा आधा किलो से कम लगिस का नहीं दीदी? हाँ, आधा किलो। आधा किलो लगे। आधा किलो लगी के? तो संगवारी हो, आधा किलो लग गे। ये दे गुड़। एक पाव बाँचे हे। अच्छा, आधा किलो लाए रहिस का? 1 किलो लगे। 1 किलो लाए रहिस हवय। तो संगवारी हो, ये रहा गुड़। और हमर घर बनही आज पूड़ी, पूड़ी बर। अउ ये दे पेउस। पेउस। दुनो ला ये दे, तहन बनही, तहन ये दे बंद होकर था। दूध में ज्यादा नहीं। तो संगवारी हो, एती फोगी चपकन धरे हे, चपकी हो। हाँ, हाँ। हट तो यार सोमनाथ। ए फुग्गी, का बनात हस? पूड़ी। का बनात हस? पूड़ी बनावत हँव, पूड़ी बनात हस? नहीं बनात हस? बनावत हँव, कहि दे। पूड़ी बनावत हन। तो संगवारी हो, ए दे पूड़ी बनही, एकर आटा सना गे हे संगवारी हो। अउ फुग्गी ह दबाही चपकन। चपकन। तैं नहीं दबाए हस? तो मैं नहीं दबावँव कहत हे। हाँ जी। ले तैं निकालबे फुग्गी, मैं चपकत हँव। एहे के नोनी के छट्ठी मनाबो के। तो संगवारी हो, ओ गरम हो गे तेल, गरम करत हे तेल, अउ दीदी चपकही। अउ मैं ये दे घोरत हँव। अउ दीदी घोरत हे, बुआ हे संगवारी हो, खरहरी वाले बुआ। ये हमर घर देख कितना झन मेहमान सकला गे हे, छट्ठी बरही मा हे सब झने। हमर बचू का छट्ठी मनात हे संगवारी हो। कहाँ जात हस यार? खेत जात हँव भाई। तो संगवारी हो, ए दीदी पैरा लात हे। पैरा के एक अलग काम हे संगवारी हो, तेकर सेती लात हवय। तो देखव कइसे बनाथे खुजरी ल तेन ला। ए, का बोलथे तुम? पेउस हे ना? पेउस। पेउस संगवारी हो कइसे बनाथे तेन ला। पैरा डालहूँ इही मा। तो ये दे, अउ इही मा पकही। हाँ। ये दे, गुड़ घोरे हँव, अउ दूध डारे हँव। हाँ। ये दे लइका। कइसे गिरात रे भाई रे। देख रे। अउ ये दे, ये दे बांगा ला इही में तो मढ़ाहूँ। थोड़ा हटान दीदी, थोड़ा हटान, मैं बतात हँव। तो संगवारी हो, एमा ना ए हरे गंजी अउ एमा हे थोड़ा से पानी अउ पैरा डाले हवय। अउ ये जो दूध हे ना, वो मिक्स करिस हवय, पुराना दूध अउ पकोबो। हाँ, पुराना दूध अउ पेउस वाला दूध, ओला इही म डारही। ले दीदी डाल। आ इही हे, ये दे पकही। बस अइसने तहर आगी म रख दे ऊपर म का? त फेर पके लगही। पके लगही। अच्छा। अब पानी कम होगे ना, त एमा फेर पानी डालबे, नहीं पके रही त। अच्छा। हाँ। ठीक। अब ये दे, तइसे मढ़ा दे, ये दे चूल्हा में, ये दे, तहन इही ह पकही। पकही का? हाँ। ठीक। अउ चाही। ले न, अब आगी उगी बारबो नहीं दीदी। हाँ, राम राम। तो संगवारी हो मस्त हैं? पकही बेटी इही म वो। हाँ, इही म पकही। पेउस खाथस, पेउस। ठीक, छट्ठी मनावत हस। हैं? हाँ, महू खात हूँ, तहूँ खात हस। हाँ, बुआओ खाही, दीदीओ खाही, दादीओ खाही। हाँ, ओहू खाही, ठीक। सोमनाथ, अउ कृष्णा चाचा, अउ दादा ह, अउ दादी ह, खाही। ठीक, ठीक। अरे हो, ये ब्लॉग में अभी आवत हे, नहीं आ रहिस हे शायद। एकर काम बूता चला संगवारी हो। पैरा बर काम करत रहे, तेकर सेती। तो संगवारी हो, आज के बूता हमर दीदी करत, हमर बुआ हा। मतलब पेउस ला बुआ बनाही आज। कैसे फुग्गी? संगवारी हो, आगी जला के तैयारी चलत हे। दादी बनाही के। संगवारी की। संगवारी हो। हाँ। संगवारी हो, आगी जल गे। जल गे। नवा चूल्हा में। नवा चूल्हा। एती फुग्गी देखत हे, कब बनही, कब खाहूं मैं, ऐसे कि देखत हे। बनत हे। तहन फुग्गी खाही। दे दे ये हुल भात वो। कतेक टाइम लगही दीदी? लगा। मतलब बहुत टाइम लगही, एक आध घंटा, एक आध घंटा। तो संगवारी हो, एक आध घंटा लगही करके बोलत हे दीदी हा। की त फेर उतारबो। हाँ। हाँ, 1 घंटा, आधा घंटा लग। मतलब एकदम कतरा सही जमथे का नहीं दीदी? हाँ, भात हो। तोर बर लेके जा। एक आध दू ठन तोरो बर। एमा ना बैठे नहीं लागे। आगी बस ला जला। ठीक। अउ लैची लवांग नहीं है। हैं? लैची लवांग कोन जनी दीदी, देखे ल पड़ी। नहीं हो जावा, नानू पीस के डारबो। हाँ। तो संगवारी हो, एला लगही लगभग आधा एक घंटा, 1 घंटा लग जही, एकदम जमही वहाँ। 1 घंटा तक नहीं लगा बेटा, आगी बरही तो। हाँ। 1 घंटा नहीं लगा, आधा घंटा में पक जाए का? पक जाए। हाँ। तो संगवारी हो, मोर बर, अरे, आ गया, आ गया, आ गया। मोर बर आ गया पकवान। संगवारी हो, प्रसाद। इतने के मैं सब्सक्राइब करते हैं। सब्सक्राइब करो, मोर आगे। रुक, सब्सक्राइब करहूँ। तो संगवारी हो, पूड़ी बना रहिस हे, अउ कुछ ऐसे दिखथे, अतकापन होगे ना तो उतार सकत हो। ये दे, बाकी खुजरी संगवारी हो गुड़ के बने, तेकर सेती ब्राउन ब्राउन हे, भूरा भूरा। ये खाबे ते हैं, ते नहीं खाए हस? ये दादा रे, अब्बड़ खाए गाए हैं। हाँ फुग्गू, कते कन खाए हस? तो संगवारी हो, भजिया भी बने हवय। कैसे हैं? सब ला खा डरेस हैं? फुग्गी, का खाथस ओ? अउ मोर बर राखे हस? मोर बर राखे हस? कते कन हे? ओतके कन बस, एक कन के एकदम। या तोर पीला कहाँ गए? हैं? नहीं आहे? तो संगवारी, अब मैं अभी खेत ले आत हूँ, तेकर सेती बाकी प्रोसेस ला दिखा नहीं पाया। ये चूल्हा खाली हो गया है, बाकी बन गए हवय। पेउस के दीदी। उमन गोठियाथे गा। वीडियो बनाथे। उमन गोठियाथे। नहीं गोठियावा। तो एक आध वीडियो लाइक करे बर तो फूफा के घला हे बना। हाँ। फूफा के ब्लॉग में देखबो की? अउ का हे, राम श्याम मन के देखथन ना, तेकरे संग मा तोरो ल देखबो। ये संगवारी हो देखते कर, कपड़ा मन में थर्माकोल लगे हे, हाथ हे, गद्दा है ना हो? अब्बड़ अकन खउआ हे का वो अंदर में? ये रोटी के मारे एकर मुंह खाली नहीं है। एहू डर हे का? एती अब्बड़ अकन देखा हे, हा दे संगवारी हो, देख अब्बड़ अकन। ए, ऐसे ऐसे करथे ना फुग्गू। तो संगवारी हो, फुग्गी गोड़ में माहुर लगाथे। ए लड़की का करत हे? माहुर लगावत। कोन लगावत हो? दादी लगात का फुग्गू? कोन दादी हे? खरहरी वाले दादी हे किते? तोर संगवारी के तको लगाथे। कैसे हे? सॉरी हे। बेचारा 3-4 दिन हो गए इहें आथे। हाँ। अउ वो रोटी नहीं दे, सॉरी, रोटी नहीं दे, रोटी नहीं दे, काबर नहीं दे, काबर नहीं दे बस। तोर काजर पाउडर मन कैसे पोछा के दिखा देती ले। ये थी गाल के पोछ रहे हस। हाँ।